बहिनी कहाथे, पहले देख लेबे त करबे, इसने झन कर लेबे, लकर धकर होय रहिथे हमेशा तोला। हे नहीं? रोगहा हो, फटाक ले गिरा दे हमला। उठा देवा का वो? नी लागे रे, रोगहा हो, हम मुड़ जथन। तुहर मन के आँखी नहीं दिखे रे? हमार मन के आँखी दिखथे वो, मगर गाड़ी के आँखी नहीं दिखे। हे भगवान, ये गाड़ी के तो आँखी नहीं रहा है, लेकिन तीन झन हो कंटेटर, तुहर मन के आँखी नहीं दिखे। सुन ना भाई, चल उठा रहा था, बहुत बात करत है। अरे, बहुत ज्यादा। ये हमरा काबर उठाबे गा? बहुत बात चलो। चल देबो। का ना लड़की बोलना तो एक बार तो बोल। अरे, छोड़ो मोला। अरे, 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 अरे। बीच सड़क में कैसे करत हो तुमन? हैं? हाँ, वैसा भैया, मन कैसे करत है, हमारे अरे, हमन कुछु नहीं कहत हन भैया, रास्ता ले जात रहे, अब अपने झूठ मत बोलो, हमन दोनों बहिनी आवत रहे, हमन ममा घर जात रहे, त तुमन हमला गिरा दो, अउ हमला गाड़ी में जोरत रहे हो। अरे, बीच में देखा था, तो गिरा देता हूँ, का करा? झूठ बोलत हे भैया। तुमन तो किनारे में, तू ही मन बीच में। अभी किनारे में होइसे, हैं? पीछे में देखा, तैसे बनाऊँ गाड़ी। ओला छोड़, ओला छोड़, अउ अभी कैसे घर कमला गाड़ी बैठा रहे, तेला बता ना। अरे, अब लग गए हैं तो डॉक्टर करा ले जाबो, बेटे, बैठा रहे। रोगहा लबरा नहीं तो, तो अतनी मारू देखबे। पुलिस ला फोन करा का? ज्यादा दादागिरी हो गए है। अरे काका, पुलिस ला बुलाए का जावत है? हाँ? आपसी में सुलझा लेते हैं गा। का सुलझाबो बता? हैं? ले ना काका, कहूँ गा, अपने एक गाँव हो के हो गए। हाँ, चलो, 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 गाड़ी में बैठो और चलो, गाड़ी में निकलो, बैठो चलो। और जा, चलो, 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 निकलो। का काका, कहूँ गा, अपने एक गाँव हो के गा। बड़ा वो हलचल लगा। एकदम कैसे करा दी तेला। ना तो मैं देख लूँ। ए, ए, उमर ला मैं देख लूँ। रोगहा मन के नाम नहीं बहिनी, मामा ला बताबो हमन ह। कतना छेड़ा तीस हमरा देकर। धन्यवाद भैया, हमर मन के इज्जत ला बचा देकर सेती। हमर मामा घर जात हन। ठीक है, ठीक है, ले जाओ। ले, ठीक है। चल बहिनी, एकदम जोर से गिरा दी बहिनी। एक रेंगत रेंगत थकासी लाग गे, कहूँ में रोगहा टूरा मन एकदम कंझट कर दिस मोला। ए मामा! अरे आ ना भाची। मामा! अरे आ ना भाची। अरे कैसे? अब्बड़ दिन बाद में दिखत हस। त मोर पाँव घलो नहीं परत का? अरे ए दे, ए दे, ए दे, ए दे, ए दे, ए दे, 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 पड़त हँव तोर पाँव ना, 100 बार, 100 बार दाई, 100 बार पड़त हँव तोर पाँव ना। मैं मामा, मैं मजाक करत हूँ। चल बैठबो, एकदम थकासी लागत मोला। अरे अब बता नहीं है मामा ला। अरे बताबो ना, राहत ले ली। अरे तोर बर तो बहुत अच्छा लइका मैं खोजे हँव तोर शादी बर, बने सुघर। बने सुघर लगा खोजे हवय। तोर शादी बर। अब मोर बर नहीं खोजे। तोरो बर खोजबो, पहले एखर, एखर पहले, ओखर बाद। थोड़ा एकदम लकर धकर हो रही थी सही में। ले गा, ले, कहीं कुछ। अरे, वो थोड़ा सा लइका बन, त का करथे मम्मा? अरे, बहुत बड़ा है कारोबार ओखर। हाँ, खेती बाड़ी, अउ बने नौकरी है, बढ़िया, बहुत अच्छा। हाँ, अउ देखेस ना? अरे, देखे में एकदम खूबसूरत, देखबे तो दंग रह जाबे कि कैसका, कि मामा मोर बर कतेक बढ़िया लइका ला खोजे। मामा, ते मुँह वाला देखे, तोर गोड़ हाथ ला घलो देखेस का, हाथ गोड़ टूटात नहीं होही? अरे नहीं है, नहीं है, नहीं है, अतका ते काबर परेशान होथस? मोरो को सियान आँखी है, ऐसे झन समझ मोरा लइका। मोला इसे लागथे, ममा कहात नहीं तो भाना खूबसूरत होही। ए, देख तो कैसे लजा गे ममा। बहुत सुंदर, दिल खुश हो जाही तोर। अउ कोन गाँव के हरे? अरे हवा यही गाँव वाला ते झन पूछ। मैं हा सब चीज ला देख डाले हूँ। अब पास में करिहूँ तोर शादी, दूर नहीं करूँ। ये ठीक है ममा, ते अगर पसंद कर देस नहीं त मोर जीवन साथी है बने छोही। बहुत बढ़िया, नंबर 1 के, नंबर 1 के। अउ भाई मन कहाँ है, नहीं दिखत हे? हवय सब। अउ तुमन कहाँ ले आवे? का कुछु मोला ऐसे लगत हे परेशानी, कोनो परेशान तो नहीं करे तुमन ला रास्ता में? करिस हे ममा, एकदम परेशान करिस हे, तोला का बताओं। यहाँ दे माड़ी वाड़ी मन पूरा लाग गे, छोला गे पूरा। वो दो हमन आत रहे नहीं, त हमन ला इही गाँव पूरा हरे तैसे लागथे, काकर घर के ले ते चिन्हे नहीं ले हमें। चल, तुमन चलो, आगे बैठो। ले चल। मैं हाँ आवत हूँ। हाँ, हाँ। आ बच्ची, आ बैठ। हाँ, मामा। बैठ। बैठ, बैठ। मामा घरे त नहीं रही, हमर नानी नाना मन हा 100 एकड़ के जोतनदार रहिस हे। ओकर एके झन हमर मामा हे, लेकिन कंस मामा नोहे, दयालु हमर मामा हरे। हाँ बेटा, हाँ बेटा, पाँव पड़, तोर दीदी हे, बुआ के। दीदी, दीदी। मोर लइका गाय हे, गाय, गाय हे मोर लइका। तोर लइका ह गाय नहीं हे ममा, गोल्लर हे, गोल्लर। इही मन तो आज हमला रास्ता में छेड़त रहिस हे। जी। ओहो। बहुत बेकार। नहीं लगे। हाँ हो, दूसरा के बहिनी बेटी ला अइसने छेड़थो तुमन हा। हक कट बाटा रे हस्ते बोल। अरे छेड़त नहीं रहे, वो गाड़ी का ना ब्रेक फेल हो गई ना, तो ओतका बेर तो तोला नहीं मारे हों, लेकिन अब ज्यादा बात करबे नहीं, तो ममा के आगू में चप्पले चप्पल मारहूँ। शरम नहीं लगे, अपन के बहिनी ला छेड़त हस अउ सामने में घलो झूठ बोलत हस। अरे वो रमेश ना, ओला गाड़ी चलाए नहीं आए, वो सीखत हे। अरे तो तैं ओला काबर नहीं मना करे? एला मोला बता। नहीं ममा, ये कइसे करिस पता हे? मोर हाथ ला धर के गाड़ी में जोरत रहिस हे। भला ये घर के लइका हे तो बन के, अगर इही काम ला कोनो दूसरा करतिस त आज तो मोर इज्जत के धज्जियां उड़ा देतिस। अरे मैं कहता हूँ, तैं मारे रहितेस एला अउ हाथ पैर तोड़ के मोर दुआरी में लाते तो मैं ज्यादा खुशी होतेंव। चलो माफी मांगो। आज के बाद में कोनो लड़की नहीं छेड़ों। एक शर्त में माफी मांग देहा तुमन ला, हमर साथ जो करे, कहूँ कोकरो साथ मत करहा। कोकरो तीर नहीं करन, सब ला अपन बहिनी बेटी मान। ले बाप रे। नाक कटवा डारे हस मोर, बहिनी हे तोर। फालतू दिखत हस एमे। अउ सुन कान खोल के कि अउ एखर शादी के व्यवस्था ला हमन करत हन, अउ कल तोला मेहनत करे पड़ही, सब चाय नाश्ता, सबके व्यवस्था, सगा पहुना बर। ठीक है। अउ एक बार क्षमा मांग, माफी मांग। दीदी, हमला माफी कर दे। नी लागे। मोरे छोटे भाई ये, मिही उंगली पकड़ के मोला रेंगाए बर सीखेंव, खेलाए बर सीखेंव, लेकिन समय रहते रहते एकरो मन के बिहाव कर देबे ममा। काबर कि जवान लइका के दिमाग हे कि खेती जाथे। कइसे नोनी? हाँ, सही कहत दीदी। ठीक है, तोर बात बिल्कुल 100% सही है। पहिली तोर शादी ला करबो, एखर बाद बहुत जल्दी एखर में अपन लइका के शादी ला करबो। अब तैं ह का करे हस? कुछ तहूँ बोल, मांग माफी। माफ कर दे दीदी। तैं काबर डरात हस? तैं तो मोर छोटे भाई हस, तोला तो उंगली धरा के रेंगाए बर सिखाए हों। अब अइसना गलती दोबारा झन करबे। ठीक है? अउ ममा, ए मन ला चेता दे, तोर दमांद आही नी, तेकर बहिनी मन ला मत छेड़ी। बिल्कुल, काय कहत हे, सुन पहिली ओला ध्यान धर। अउ दोबारा अइसन गलती होही, तो तुमन मन के दोस्ती ला तो तुमन दूर कर, मगर मैं हा देहों कस के तोला चल। मैं याद के बाद अच्छा, अच्छा। माफ कर दे। ठीक है, ठीक है। ले, ले भाई, ले, ठीक है। चल, तुम तैयारी करो शादी के। हाँ। आओ सुना। ठीक है। हाँ। साफ क्लियर। कल सगा पहुना मन आए बर हम। हाँ। तो सब तुमन ला मेहनत करे ल पड़ही। हाँ। अउ चाय नाश्ता के सबके व्यवस्था के जिम्मेदारी अरे, मैं हूँ ना, टेंशन मत तुमरो हवे अउ तुमरो हवे। हाँ, हाँ, चिंता झन कर ममा, ओमन ला चमका दे हस तो ओमन काम ला बने करही। मैं एक बार ना माँ ला फोन करके बता देथों कि हमन पहुँच गे। हाँ, ठीक है। बोल दे, बोल दे। हेलो, बाबू, पाँव परत हूँ। जय हो, खुश रहो। हाँ, ममा घर पहुँच गे हमन ह। बने बने पहुँचे है ना? पहुँच गे बाबू, बने बने पहुँच गे। हाँ। हाँ, ये दे ममा। मेरे आवाज आती नहीं। हो जीजा, कइसे हे? बस बढ़िया है, तैं बता। बढ़िया, वो भांची ह पहुँच गे हे, अउ ओकर साथ में सब दोनों झन आ गे हे, तैं ह चिंता झन कर, ठीक है? ये ले फिर बात कर। ठीक है बाबू। हाँ, हाँ, लड़का के बारे में बता दिस ममा, अच्छा है कहा के। हाँ, ठीक है बाबू, आप मतलब खबर कर लूँ। हाँ बाबू। हाँ। ले रखा तो ना। हाँ, ठीक है। हाँ, ले फिर आप मन जल्दी कन आ जाओ। ठीक है, ठीक है, कमल। हाँ, ठीक है, देख ताक के। ठीक है बाबू।